भागणी दोस्त ऐं शाइर औशाक अली आगाणी जे दावत ते संदसि ॻोठ में मुशाइरो थियो। सिंधी अदबी संगत लाड़काणो ॻोठ आगाणी में मुशाइरो थियो। मेज़बान औशाक अली आगाणी समूरे प्रोग्राम खे कवर कियो 5 टाइम सिंधी चैनल। ज़रूरु ॾिसंदा हिकु भेरो मुशाइरो। महबूब जे कॾहिं अची मेहमान थी पवे, बीमार दिल जे दर्द जो दरमान थी पवे। कहिड़ियूं ॿुधायां यार जे तिर जूं करामतूं, काफ़र कटो ॾिसे त मुसलमान थी पवे। हिन वक़्तु मां गुज़ारिश कंदुसि पंहिंजे हिकिड़े नए अंदाज़ ऐं नए ख़्याल जे हवाले सां पंहिंजी शाइरी पेश कंदड़ सिंधी अदबी संगत शाख लाड़काणे जे बहितरीन दोस्त नवीद नाज़ भट्टी के गुज़ारिश आहे त हू पंहिंजी निकोर शाइरी अॼोके हिन मुशाइरे जे समातुनि जी नज़र करे। अवां जे भरपूर ताड़ियुनि में नवीद नाज़ भट्टी। गज़ल या कुछ शेर आहिनि त रात भर को हम सफ़र सपने में हो, रात भर को हम सफ़र सपने में हो, निंद्र जो पूरो सफर सपने में हो। रात भर को हम सफर सपने में हो, निंद्र जो पूरो सफर सपने में हो। चंद्र स्तूपा मथा हेकल हुयो, चंद्र स्तूपा मथा हेकल हुयो, सारो मोहन जो नगर सपने में हो। चंद्र स्तूपा मथा हेकल हुयो, सारो मोहन जो नगर सपने में हो। पोपटन जो रक्स हो नेणन मथा, पोपटन जो रक्स हो नेणन मथा, बाग जो हर एक पहर सपने में हो। पोपटन जो रक्स हो नेणन मथा, बाग जो हर एक पहर सपने में हो। जाग जी मूंखे मिली आवारगी, जाग जी मूंखे मिली आवारगी, पर कॾहिं मुंहिंजो बि घर सपने में हो। जाग जी मूंखे मिली आवारगी, पर कॾहिं मुंहिंजो बि घर सपने में हो। साभियां जे राज में को राज हो, साभियां जे राज में को राज हो, केद सपनो ॼण अंदर सपने में हो। साभियां जे राज में को राज हो, केद सपनो ॼण अंदर सपने में हो। मैं कदे में मुंह ॾिठो उनखे सुतल, मैं कदे में मुंह ॾिठो उनखे सुतल, केतिरो हू दर बदर सपने में हो। मैं कदे में मुंह ॾिठो उनखे सुतल, केतिरो हू दर बदर सपने में हो। ऐं ज़िंदगीअ जो कुल असासो थिए लॻो, जिंदगीअ जो कुल असासो थिए लॻो, शख्स जेको मुख़्तसर सपने में हो। जिंदगीअ जो कुल असासो थिए लॻो, शख्स जेको मुख़्तसर सपने में हो। कंहिंजी हीअ शेर पई आहे हंध ते, कंहिंजी हीअ शेर पई आहे हंध ते, केरु मूंसां रात भर सपने में हो। कंहिंजी हीअ शेर पई आहे हंध ते, केरु मूंसां रात भर सपने में हो। लुड़क जी सूरत वठी निकितो अची, लुड़क जी सूरत वठी निकितो अची, यादगिरिन जो ज़हर सपने में हो। ऐं आख़िरी बंदा त खूबसूरत तुंहिंजी मोहब्बत जो नवीद, खूबसूरत तुंहिंजी मोहब्बत जो नवीद, मुंह ॾिठो पई खीर थर सपने में हो। रात भर को हम सफर सपने में हो, निंड जो पूरो सफर सपने में हो। गज़ल तव्हांजी नज़र कंदुसि। धूड़ आकड़ धड़ो मिटीअ जो आ, धूड़ आकड़ धड़ो मिटीअ जो आ, बुत तुंहिंजो छड़ो मिटीअ जो आ। धूड़ आकड़ धड़ो मिटीअ जो आ, बुत तुंहिंजो छड़ो मिटीअ जो आ। कीअं घुमंदा असां ॾे ॾुख ईंदा, कीअं घुमंदा असां ॾे ॾुख ईंदा, पंहिंजे हथ में खड़ो मिटीअ जो आ। कीअं घुमंदा असां ॾे ॾुख ईंदा, पंहिंजे हथ में खड़ो मिटीअ जो आ। अमीरीअ खे नान ऐं बुसरी, अमीरीअ खे नान ऐं बुसरी, मुफ़लिसीअ वटि वड़ो मिटीअ जो आ। अमीरीअ खे नान ऐं बुसरी, मुफ़लिसीअ वटि वड़ो मिटीअ जो आ। अॻु समूरो मिटी हुयो बचपन, अॻु समूरो मिटी हुयो बचपन, हथ न हाणे ॻड़ो मिटीअ जो आ। कीअं मेहार खे ॾसे सुहिणी,
कीअं मेहार खे ॾसे सुहिणी बेवफ़ा हू घड़ो मिटीअ जो आहे कीअं मेहार खे ॾसे सुहिणी बेवफ़ा हू घड़ो मिटीअ जो आहे ख्वाब में का परी नदीम आहे ख्वाब में का परी नदीम आहे दीद साम्हूं दड़ो मिटीअ जो आहे धूड़ आकड़ धड़ो मिटीअ जो आहे बुत तुंहिंजो छड़ो मिटीअ जो आहे वॾी महिरबानी बेदर्दन सां पेच पियो आहे तव्हां ॾिजे कंहिंखे लुटिजी दिलि जो चैन वियो आहे तव्हां ॾिजे कंहिंखे बेदर्दन सां पेच पियो आहे मुंहिंजे अंदर जी आतश खे थो हिजर हवाऊं ॾे मुंहिंजे अंदर जी आतश खे थो हिजर हवाऊं ॾे तन मन थी तन दूर ततो आ दाहां ॾिजे कंहिंखे बेदर्दन सां पेच पियो आ मुंहिंजुनि सोचुनि जी सरहद में प्यार बिया पूजा मुंहिंजुनि सोचुनि जी सरहद में प्यार बिया पूजा लोक चवे थो पाप कयो आ दाहां ॾिजे कंहिंखे दिल मुंहिंजुनि सोचुनि जी सरहद में साभियाउनि जे देश में शोकत हैरत पंहिंजे साभियाउनि जे देश में शोकत हैरत पंहिंजे हर सपने जो लाश लधो आ दाहां ॾिजे कंहिंखे बेदर्दन सां पेच पियो आ ॿ दोस्त ऐं शाइर औशाक अली आगाणी जे दावत ते संदसि ॻोठ में मुशाइरो थियो। सिंधी अदबी संगत लाकाणो ॻोठ आगाणी में मुशाइरो थियो। मेज़बान औशाक अली आगाणी समूरे प्रोग्राम खे कवर कयो 5 टाइम सिंधी चैनल। ज़रूरु ॾिसंदा हिकु भेरो मुशाइरो।